वो दुनिया के मनखे ला चोदू बनाए वाला काम नो हे गा, वो दुनिया के मनखे ला कोदू बनाए वाला हे। अच्छा, कोदू बनाए वाला हे। हाँ। अच्छा। अब लोग बाग समझ गे तो समझ गे। अर्थ के अनर्थ है ना? हाँ, हाँ। अर्थ ला अनर्थ कर दे हे। हाँ, ठीक, ठीक। अब उही में फेमस हो गे तो फिर वही चलत हे जी। ठीक। वो बेमेतरा जिला करे, वो आप रायपुर करो तो फिर मिक्स हो जाते हैं ना। तो मिक्स। वीडियो बनाए बर विशेष आप बिल्कुल, बिल्कुल। जैसे कि एक शराबी शराबी ल खोजथे, हाँ, हाँ, हाँ। एक जुआड़ी जुआड़ी ल खोजथे, हाँ, हाँ। तो वैसे प्रकार के एक कलाकार एक कलाकार ल खोज। जय जोहार सबो झन ला, राम राम। मैं हूँ आपके अनिल सिन्हा, यानी वही फूफू। और भाई सन अभी कोंडागांव में मिलेन, बहुत मज़ा हे यहाँ साथ में मिलके। और बढ़िया हे, भाई के चैनल ला अपन लाइक, फॉलो, शेयर जो करना हे कर दो, पूरा सपोर्ट करो। बहुत बढ़िया बढ़िया वीडियो बनाथे भाई, एकदम फुल मेहनत करत हे। राम राम, जय जोहार। संगवारी हो, जय जोहार, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है हमारे ब्लॉग वीडियो में। आज के ब्लॉग वीडियो बहुत ही स्पेशल होने वाला है, काबर कि हमारे आज के वीडियो में बहुत ही शानदार गेस्ट आहे, बहुत ही जानदार अतिथि आहे और हमारे पूरे छत्तीसगढ़ में छाए हुए हैं। आप देख सकते हो हमारे काका जी और का नाम है भैया आपके? सेवक राम। मैं जीवन नाम वही कहत रहे हूँ। अच्छा, सेवक राम जी। तो रहा मैं बैक कैमरा करत हूँ। ये हरे हमार काका जी और ये हरे हमार सेवक राम जी, जो धनेश भाई के वीडियो में देखत रहत हो। बहुत ही शानदार एक ठन डायलॉग है, दुनिया के मनखे मन वाले, है नहीं? वो आपे के, मतलब, आपे के मुंह से निकला वाला डायलॉग है ना? पहले वो डायलॉग था, लेकिन वो दब चुके थे। हाँ। लेकिन हमारे से वायरल हुए। अच्छा, हाँ। ठीक, ठीक, ठीक। वो दुनिया के मनखे ला चोदू बनाए वाला काम नो हे गा, वो दुनिया के मनखे ला कोदू बनाए वाला हे। अच्छा, कोदू बनाए वाला हे। हाँ। अच्छा। अब लोग बाग समझ गे तो समझ गे। अर्थ के अनर्थ है ना? हाँ, हाँ। अर्थ ला अनर्थ कर दे हे। हाँ, ठीक, ठीक। अब उही में फेमस हो गे तो फिर वही चलत हे जी। ठीक, ठीक। अच्छा, बात की बात है, कैसे मितान? अच्छा, आप दोनों कोई एक ही गांव के हरो कि? हमन सब झन के। आप मन ला सब झन ला मैं ये बतात हवं, ये जो मोर मितान हे, वो खास रायपुर के उरकुरा के। अच्छा। उरकुरा महूँ रथंव। हाँ, हाँ। काबर वो थोड़ा मोर जॉब लगे हे नर्सरी में। हाँ, हाँ। और रहे मैं शिवरीनारायण गिधौरी के हूँ। हाँ। सारंगढ़ बिलाईगढ़ जिला पड़थे मोर। हाँ। हैं? तो यहाँ जॉब लगे हे, तेकर नाम से पूरा फैमिली मोर यही रहथे उरकुरा में। अच्छा। हाँ, ये मोर मितान हे। और धनेश हा भतीजा के रूप में हे, वो बेमेतरा जिला के। अच्छा, तो हाँ। वो बेमेतरा जिला करे, वो आप रायपुर करो तो फिर मिक्स हो जाते हैं ना। तो मिक्स। वीडियो बनाए बर विशेष आप बिल्कुल, बिल्कुल। जैसे कि एक शराबी शराबी ल खोजथे, हाँ, हाँ, हाँ। एक जुआड़ी जुआड़ी ल खोजथे, हाँ, हाँ। तो वैसे प्रकार के एक कलाकार एक कलाकार ल खोजिस। आपके वो जो धनेश भाई के जो है मुलाकात कैसे टाइप के हुई? ऐसे टाइप के कि मोर कुछ एक ठो छोटे से होटल है, हाँ, हाँ। गुटखा पानी, अच्छा, हाँ। चाय पानी के। हाँ, हाँ, हाँ। तो वहाँ धनेश जी चाय पानी पिए। हाँ, हाँ। और पूछिस कि चाचा का करथस? तो मैं ये काम करथंव। पहली काय करत रहे तो बताओ मैं। का मोर छोटे से एक ठो माटी हमर मितान चैनल यूट्यूब में। अच्छा। वो मोर फिल्म बने हवय। हाँ, हाँ। ओला खोल के देखिस। देखिस तो मोला बोलिस कि चाचा मोर साथ में थोड़ा काम करबे का? हाँ। मैं कहें तोर इच्छा होही तो कर लूँ। हाँ। तो ठीक है कहे। फिर दोनों के बढ़िया में देख मेल जोल हो गए। अब बीच में मोर मितान भी आ गए। अच्छा, हैं? अब ये मितान जी के ये मितान के घर खास उरकुरा हरे, गौंटिया आदमी है। हाँ। और गौंटिया आदमी है। हाँ, ये और बहुत बड़े डीजे रखे हैं घर में। कम से कम पचासों लाख के डीजे है घर में। हाँ, बहुत डीजे मास्टर है। उरकुरा मार्केट में एकर दुकान है और ऐसे साइड में एकर घर है। घर बाहर से छोटे दिखे, लेकिन अंदर से हवेली है मोर मितान के घर। अब मोर घर तो झोपड़ी है भाई, नर्सरी में रहता हूँ। मतलब, सेवक भैया जी से जो वीडियो में जो आप मन के सब मुलाकात हुई, सब हाँ, ठीक है, ठीक है। जब हम दोनों जने माध्यम से ठीक है, ठीक है, हम दोनों जने बनात रहे, हाँ। दोनों जन। अच्छा, जो तो माटी मोर मितान चैनल आप दोनों की नहीं, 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 एकर नहीं। हाँ। मैं अलग मोर गाँव में बनाए रहे हूँ। अच्छा, हाँ, हाँ। वो बिलाईगढ़ सुरगुली में अपन धनसिर में बनाए रहे हैं अपन फैमिली के साथ है। हाँ। मोर घरवाली भी ओमा। हाँ, वो तो एकर से मुलाकात हम दोनों धनेश दोनों बनात रहे। हाँ। तब बीच में मतलब हमला जरूरत पड़िस। हाँ। त कथे काका एको झन अउ जरूरत पड़ी त देख ना, मैं कहें। हाँ। त अब ओकर लाइट में रहिस, वो चिंता रहिस का वो कम से कम 15-20 साल हो गए हवय, हाँ, हाँ, धनेश सिंह। त एकर नाम से एला संपर्क करिस, ये बात करे का। चलो बताओ, आप बताओ, किसे करके आप भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़, हर हर महादेव। हर हर महादेव। भैया, मोर मुलाकात एकर मन से ऐसे होइस। मोर नाम यशवंत जलक्षत्री है। मोर दुकान के नाम सेवा किराया भंडार है। अच्छा, अच्छा। बाजार चौक उरकुरा। और मोर यूट्यूब चैनल है यस्सू लफाड़ू। अच्छा। ठीक है, आप मन देख लू। हाँ। और धनेश भाई से एक दिन मुलाकात होइस, एकर मन से जुड़े हूँ जब, तो धनेश भाई ह मोला एक भांचा के गुपचुप दुकान में मोला मिलिस, मुलाकात होइस। अब मुलाकात होइस तो फिर वो बोलिस मोला कि सेवक भाई तोला, अब मोला सेवक के नाम से सबो झन जानथे, हाँ। तो मोर सेवक कॉमेडी। तो असली नाम आपके? मोर नाम यशवंत जलक्षत्री है, असली नाम। यशवंत जलक्षत्री, हाँ। अच्छा। और सेवक के नाम से? सेवक मोर दुकान के नाम से है, मोला सेवक के नाम से ही सब कोई जानते हैं। अच्छा, हाँ। और बोलथे मोला धनेश भाई ह कि सेवक भाई, मोला यार आदमी के जरूरत है, तो मोर भांचा के दुकान एक ठो गुपचुप के, वहाँ मुलाकात होइस, तो फिर बोलथे धनेश भाई ह, जरूरत है मोला करके। तो मैं बोला, चल ठीक है भैया, जब भी जरूरत पड़ही बोल देबे यार, नंबर वंबर लिस, एक दिन जरूरत पड़ गई ओला, वैसे ऐसे जरूरत में फिर जरूरते जरूरत हो गए, सही है, सही। है ना? अच्छा, अब आपके नाम ला तो जान रहे हमन, और कका जी के नाम ला हमारा सब भाई मन जानबे नहीं करे। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम है बरसाती मानिकपुरी। बरसाती? मानिकपुरी। बरसाती। बरसाती मानिकपुरी। अच्छा, बरसाती मानिकपुरी। बरसाती। मानिकपुरी। मानिकपुरी। और साहेब बंदगी वाला। साहेब बंदगी। और जल छत्री मतलब? जग केवट। मतलब झीवर में आथे वो, अच्छा, हाँ, हाँ। केवट में नहीं आवे। ए ढिमरा। नहीं, हमर जो टीम में हमन जो काम करे ना, तेमे हमन दोनों के ढिमरा हरा। हमन जो लुरु बना हन, ओमे हमन ढिमरा वाले काम करे हन। ओमे भी हमर वही सब मछरी वछरी वाले पकड़े वाले काम है। और बहुत बढ़िया लगिस आप जम्मो झन से मिल के, जेन ला हम जैसे भी इंस्टाग्राम के माध्यम से देखत रहेन। और हमर सही है, हमर सेवक कका बतात रहिस कि जैसे थोड़ा से एक वीडियो में काम करे और फिर अब करते हो करके, तो कहीं ना कहीं आप धनेश भाई और कका सन जुड़ के कहीं ना कहीं आपके वीडियो का आप अभिन्न हिस्सा बन गए हो। और देखथन अभी भी बढ़िया मजा आथे आप जम्मो कोई के वीडियो हा, है ना? तो देखते रहथन हमन अधिकतर। तो बहुत अच्छा फेमस हाँ। हाँ, ओकर में ब्लॉग बनाओ ना, जो रीमेकिंग वाले बिहाइंड the scene, वो वाला भी देखे हूँ पूरा। अचानक कल ही देखे हूँ मैं वो पिकनिक वाला जो नहीं रहते, मुर्गी ल देते, ऐसे मुर्गी भगा जाते, उड़ा जाते जिंदा मुर्गी। हाँ। आज वाला वीडियो नहीं देखे। आज वाले नहीं देखे हूँ अभी। अब हमर तो वही जब टाइम निकल के काका आज। चूल माटी वाला है आज। अच्छा। शादी वाला। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। बाकी जो आप मन पिकनिक वाला देखे हो ना, हाँ, हाँ। हम लोग कुकरी नहीं खाएन भाई, वो कुकरी भागी गए यार। सहीच के भागे ना मितान। देखा संगवारी हो, हमन जो हमन दारू के करबो, दारू क्वार्टर धर रबो, वो आप मन ला बोलत हे, चाय पत्ती के हमन गरम करथन पानी ला, चाय पत्ती ला डाल के बनाथन। और जो मुर्गा देखत हो या, वो भजिया है, भजिया के गोड़ हाथ रथे, देखे हो या, वो सब ला हमन भजिया ला मुर्गा बनाथन, चाय पत्ती ला दारू बनाथन। अब हमन साहेब बंदगी हन, हम तीनों झन पूरा सादा सरबत हन, हमन ला गलत झन समझिया। हाँ, जय छत्तीसगढ़, जय जोहार। जय जोहार। बहुत बढ़िया लगिस आप मन से मिल के, आप मन हमर वीडियो में शामिल हो, अपन बारे में बताए, अपन जीवन के बारे में बताए, बहुत बढ़िया लगिस। अब हमन कोशिश करबो धनेश भाई से भी बातचीत करन, अउ आने संगवारी हे तेखरो मन से बातचीत करन। मोहित मित्र का कहाथे सुनथन। हाँ, और ये चीज़ बहुत बढ़िया बताइस संगवारी हो, एक कलाकार मन हा अपन कला दिखलाथे जरूर, चाहे वो अब किरदार मिलथे तो वो किरदार ल निभाए ल लगथे। कभू नशेड़ी के किरदार मिल जथे, कभू देवार के किरदार मिल जथे, कभू ढिमरा के किरदार मिल जथे। तो एला का हे, किरदार ल निभाए ल लगथे, ओरिजिनल में वैसा नहीं रहे, है ना। अब जब तक नशेड़ी चीज ल ते दारू के साथ दिखलाबे नहीं, तो वो चीज ह मजा नहीं आए। लेकिन वो ओरिजिनल के दारू नहीं रहे, वो ह अगर कुछ चीज ला दिखलात हन, तो ओला जुगाड़ से हमन ला बनाए ल लगथे। जैसे हमर काका जी बताइस अभी, है ना, तो सबके प्रवृत्ति वैसा नहीं रहे, एला हमन जुगाड़ से बनाथन। ये सब चीज, जैसे खून दिखलाथन हमन फाइटिंग सीन में, तो वो ओरिजिनल के खून नहीं रहे ना, वो ऑटोमेटिक बनाए ल लगथे ओला। तो इस प्रकार से रथे वो ह। तो बहुत बढ़िया लगिस काका, आप जम्मो झन से मिल के भी बढ़िया खुशी आनंद होइस। और बाकी हमर कोमल मित्र जी। हाँ, मैं अभी ये करके वीडियो लेकर बंद करत हूँ, बाकी वो संगवारी आहे ना, तिखर मन कर जाके मोबाइल ल टेकहूँ। बहुत सारा है। यहाँ हे का पूरा बाकी टीम मन ह? बहुत सारा है। बहुत? सारा है। और सारी नहीं है। सारी नहीं। यहाँ जो है बहुत सारा हमर अतिथि मन हावे, तो हमर काका जी से मिलिच हो। और ये तरफ मिलो हमर भैया जी से। और ये हमर क्षेत्र में सबसे ज़्यादा फेमस धनेश भाई। धनेश भाई, आपके स्वागत है हमर चैनल में। आपसे मिल के बहुत बढ़िया लगिस। आप ला मन रील में देखथन, इंस्टाग्राम में देखथन और बड़ा आनंद लेथन। संगवारी हो, अभी धनेश भाई ह बिजी है, बाद में ओकर साथ बातचीत करे के कोशिश करबो, यदि भैया समय मिलही ते। कहाँ जा रहे हैं उसको बताओ। हम जा रहे हैं बनियागांव। आज का ऑडिशन खत्म करके हम जा रहे हैं बनियागांव खाना खाने के लिए। हमारे साथ कौन कौन उपस्थित है, उनको बता दियो भाई। ये हमारे फूफू, ये फूफू का डैडी आ गया। ये हमारे पीछे है भाई लुरु भाई साहब लोग। ये लुरु, ये भुरु। जोहार। और ये कौन है? कौन है उनका नाम? चिन्ह के देखो, चिन्ह के देखो। ये हमारे भुरु। अच्छा। चावल खाए बोजे ला जावत हन। जावत हन। बनियाटोला। बनियागांव, बनियागांव ना भैया? बनिया। तो संगवारी हो, हमन ह भोजन पान करके आ चुके हन और हमर फूफू जी के साथ में। ये हरे हमर अनिल, परिचय के मोहताज नहीं संगवारी हो, हमर असन लगथे परिचय कराए बर। हमर अनिल भाई ला पूरा छत्तीसगढ़ जानथे। नहीं, नहीं गा, ऐसा नहीं है। जय जोहार सबो झन ला, राम राम। मैं हूँ आपके अनिल सिन्हा, यानी वही फूफू। और भाई सन अभी कोंडागांव में मिलेन, बहुत मज़ा है यहाँ साथ में मिलके। और बढ़िया है, भाई के चैनल ला अपन लाइक, फॉलो, शेयर जो करना है कर दो, पूरा सपोर्ट करो। बहुत बढ़िया बढ़िया वीडियो बनाथे भाई, एकदम फुल मेहनत करत हे। राम राम, जय जोहार। तो हाँ, अभी भाई निकलने वाला है, अनिल भाई अब अभी राते रात जाहूँ बोलत रहिसे। तो अभी एकर साथ बिल्कुल सादर विदाई है। मिलबो बहुत जल्द। बिल्कुल, बिल्कुल। तो चलो संगवारी हो, गुड। तो संगवारी हो, हमर वीडियो के जो सीरीज है वो अभी ख़त्म नहीं होए है। अभी हमर सुनील भाई के भी बहुत ज़बरदस्त ओकर इंटरव्यू हवे, मतलब ओकर साथ गोठ बात है, तो वो वीडियो आने वाला है। ओकर बर अगला पार्ट के आप मन ला इंतजार करे बर पड़ही। हमर आज के ये वाली वीडियो आप मन ला कैसे लगिस, ओला कमेंट में बिल्कुल बताओ संगवारी हो। और वीडियो पसंद आइस होही तो बिल्कुल लाइक कर दो और शेयर ला आपकी इच्छा है, लेकिन मोर खुद निवेदन है, आप वीडियो ला लाइक कर दो और चैनल में नवा हो तो बिल्कुल सब्सक्राइब कर दो संगवारी हो, हमला प्रोत्साहित करे बर। और आप ये वीडियो ला पूरा उरकत ले देखे, ओकर बर बहुत बहुत दिल से धन्यवाद। मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।